नमस्कार, स्वागत बा आप सबके इन खबर के भोजपुरी चैनल पे। अयोध्या एयरपोर्ट समेत तमाम प्रोजेक्ट का उद्घाटन करे खातिर प्रधानमंत्री नरेंद्र मोदी पिछले दिन अयोध्या गइल रहना। एजा उनके द्वारा महिला मीरा मांझी के घर अचानक दौरा कइल गइल, जहां महिला द्वारा उनके चाय बना के पियावल गइल। अब प्रधानमंत्री नरेंद्र मोदी मीरा के पत्र लिखत हुए कुछ गिफ्ट भेज देले बाना। उनके द्वारा कहल गइल कि चाय पी के बहुत ही खुशी भइल। प्रधानमंत्री मोदी द्वारा मीरा मांझी और उनके परिवार के जोन गिफ्ट भेजल गइल बा ओमे चाय का सेट और ड्राइंग बुक, कलर्स और अन्य चीज शामिल बाटे। प्रधानमंत्री मोदी द्वारा पत्र के जरिए नया साल का शुभकामना देते हुए कहल गयल कि प्रभु श्री राम के पावन नगरी अयोध्या में आप और आपके परिवार के सदस्यन के साथ मुलाकात और आपके द्वारा बनावल गयल चाय पी के बहुत ही प्रसन्नता भइल। अयोध्या से अइले के बाद हम कई टीवी चैनलन पर आपका इंटरव्यू देखनी, उनमें आपका और आपके परिवार के अन्य सदस्य का आत्मविश्वास और जितना सरल और सहज ढंग से आप लोग अपने अनुभव के साझा कर रहल बानी उ देख के बहुत ही अच्छा लागल। आप जैसन हमार करोड़ों परिवारजन के चेहरा का इहे मुस्कान हमार पूंजी बाटे और सबसे बड़ा संतोष बाटे, जौन हमके देश खातिर ही जी जान से कार्य कैले का नई ऊर्जा देला। वहीं मीरा के लिखल गईल पत्र में पीएम मोदी आगे कहना कि आपका उज्ज्वला योजना का 10 करोड़वीं लाभार्थी बनल एगो आंकड़ा भर नइखे, बल्कि ये करोड़ों देशवासी के बड़ा बड़ा सपना और संकल्प के पूर्ण होखले का एगो कड़ी के रूप में देख रहल बानी। हमके पूर्ण विश्वास बाटे कि अमृतकाल में आप जैसन आकांक्षा से परिपूर्ण करोड़ों देशवासियों का जीवटता और उत्साह एगो भव्य और विकसित भारत के निर्माण के हमनी के लक्ष्य के सिद्ध कैले में अहम भूमिका निभाई। बच्चन के स्नेह और परिवार की अच्छे स्वास्थ्य और उज्जवल भविष्य की कामना सहित।